अमेरिका म छत्तीसगढ़िया मन के संस्था नाचा डहर ले सिएटल म इंडिया डे परेड कार्यक्रम म छत्तीसगढ़ के सांस्कृतिक परंपरा अउ लोक संगीत के दे गिस प्रस्तुति। उत्तर अमेरिका में भारतीय दूतावास डहार ले आयोजित इंडिया डे परेड के उद्घाटन समारोह म नॉर्थ अमेरिका छत्तीसगढ़ एसोसिएशन नाचा के सिएटल चैप्टर के कलाकार मन डहार ले छत्तीसगढ़ राज्य के प्रतिनिधित्व करके लोगन मन के दिल में गमिट छाप छोड़े के प्रयास करे गिस। दूतावास के गठन के बाद इहां पहली घांव आयोजित एक कार्यक्रम म नाचा के सदस्य मन उत्साह के साथ म भाग लीन और छत्तीसगढ़ के गीत संगीत, लोक नृत्य और संस्कृति के उत्साह के साथ में प्रदर्शन करिन। सिएटल म होए एक कार्यक्रम म भाग लेके संगे संग नाचा के सदस्य मन डेट्रॉइट, शिकागो, लंदन और कैलिफोर्निया में भी इंडिया डे परेड में सक्रिय रूप से भाग लीन और छत्तीसगढ़ के संस्कृति ला गीत संगीत के माध्यम से प्रस्तुत करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।